अलवार हलव्याणी मन साजनी नभ पक्षिणी भ्रमरापरी रचिला विहार नभांगणे क्षणी नमस्कार अच्छी कविता गीत एक वीरणी हलव्या क्षणीरा कवेतनिद्रितयामिनी मधुचन्द्रः बघेश्वर्वरी प्रणयात् लाजलि चान्दणि अल्वा नयनांची ओस किनार ही भिजल्या कड़ा सल लोचने तव नेत्र ज्योत मग विजुने निजलीग ओल का पापणे हलव्या क्षणे मज अंग का गुगंधले परिमा तो श्वास गंध श्वासगन्ध सुविर भरला कुपितका कोन्दे अलवा हलव्याक्षिणी मनसाजनी नभपाक्षिणी अलवा हलव्याक्षिणी ठ शान्तलि तव स्पंदने पवनात देह धुनी विरे मग तार काहि न भातल्या त्वरि छेडति मुखरागिणी हलव्याक्षिणि हारहि उमली रजनी सातति गन्धली मम जागना सखये तु न च नि अलवारया हळव्याक्षणि मनसाजणे जणि नभपाक्षिणी अलवारया हळव्याक्षणि धन्यवाद मी डॉक्टर नम्रता कुलकर्णी हाया